डार्क सर्कल हो, लेकिन अभी थोड़ा ठंड भी है हल्का हल्का, तो धूप अच्छा लगा। कितना है ये काम को। जय जोहार संगवारी हो, आप मन के मोर यूट्यूब चैनल हेमा के कहानी, हेमा के जुबानी में बहुत बहुत स्वागत है। आशा करत हूँ कि आप मन सब बने बने हो, स्वस्थ हो और बहुत मस्त हो। तो संगवारी हो, आज के मोर ब्लॉगिंग अभी से मैं चालू करत हूँ। अभी बजत हे 2 और आज है संडे, तो फिर संडे के दिन थोड़ा बहुत घूमा जाए, थोड़ा एंजॉयमेंट हो जाए, है ना। तो मैं जात हूँ घूमे बर, और आप मन मोर वीडियो में बने रहो, देखत रहो कि मैं अकेली ही अपन लाइफ कैसे एंजॉय करत हूँ। अगर आप मन चाहो ना तो अकेले भी खुश रह सकत हो, काकरो साथ के भी जरूरत नहीं पड़े, काबर कि जिंदगी में हमेशा खुश रहना चाहिए। फालतू दुखी हो के टेंशन लेके जिए से कुछ मिले नहीं, फालतू तबीयत खराब होही, डार्क सर्कल होही, ओकर से अच्छा थोड़ा अकेले ही एंजॉय किया जाए, है नहीं? तो चलो मिलथन, मैं कहाँ जात हूँ, आप मन देखत रहो, बने रहो मोर ब्लॉग में और एंजॉय करो। तो संगवारी हो, मैं निकल चुके हूँ घर से अपन चले घूमे बर, ठीक है। तो आप मन बने रहो मोर ब्लॉग में। अभी मैं पहुंच चुके हूँ रोड के पास, बस अभी रोड क्रॉस करना है और मोला ऑटो लेना है यहाँ से। तो संगवारी हो, आप मन बने रहो मोर वीडियो में और देखो कि आज मैं कहाँ घूमथो और का करथो तेला। अब किया जाए ऑटो का वेट। ऑटो के इंतजार कर संगवारी हो, आवत नहीं है। देखत हूँ ना, जाना कहाँ है। धूप है लेकिन अभी थोड़ा ठंड भी है हल्का हल्का, तो धूप अच्छा लगत है मेरे। ऑटो आवत नहीं है। ये देखो ऑटो आ जाए, देखथन जाथे कि नहीं जाथे। ऑटो मोला मिल चुके है, अब देखो आगे का होथे। ये जो बिल्डिंग दिखत ना, वही में काम करत हूँ। अरे, मोर ऑफिस। पहुंच चुके हूँ मैं, हाँ, अंबुजा मॉल। आप मन तो आए हो, जे मन नहीं आए हो, ते मन आज मोर वीडियो में देखो कि अंबुजा मॉल कैसे है। ठीक है, तो बने रहो मोर वीडियो में संगवारी। ए अंबुजा के स्टार्टिंग हरे, ए मेरन पार्किंग एरिया हरे, जे मेर कार खड़ा करथे। तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं दिखात हूँ कि अंबुजा में और का का हाबे। ये देखो, यहाँ पे स्टेज वगैरह बने हे, स्टेज के स्पेस हेबे और आगे पीछे गार्डन भी हेबे, जहाँ बैठे के भी जगह हेबे। यहाँ पे इवेंट वगैरह होत रथे और ये एंट्रेंस एरिया हरे, यहाँ से आप मन अंदर जा सकथो। ये देखो आगू ले, यहाँ सब नाइट में अच्छा लगथे, लाइट वाइट जलत रथे। ये दे पूरा गार्डन हे, एमेर बेंच भी लगे हे, आप मन यहाँ बैठ भी सकथो आके, अच्छा लगथे एमेर बैठे ले। चलो अंदर चलथन अब, देखत रहो आगे, बने रहो मोर वीडियो मा। ददा दू ठन बघवा बैठे हे, बच के रहू। ये देखो मैकडोनर यहाँ पे हे। कोन कोन आथो बर्गर खाए बर यहाँ, मोला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। तो चलो चलथन अंदर अब। ये देखो यहाँ पे फाउंटेन हेबे और आसपास पूरा शॉप वगैरह हेबे। ए मेर पूरा शॉप वॉप हे, एदे इवेंट होथे ए मेरन छोटे से। चलो चलथन अब ऊपर। लइका मन डरावत हे, मन से नीचे उतरे बर। देखो ऊपर से नजारा कैसे दिखथे। जब लाइट वगैरह जलथे तो यहाँ पे अच्छा सीन रथे रात को। देखो ये में पूरा शॉप हेबे। अभी मैं फर्स्ट फ्लोर पे हूँ। ये यहाँ पे लिफ्ट है, आप मन यहाँ से ऊपर नीचे दोनों जा सकते हो, यहाँ से भी नीचे जा सकते हो। अभी मैं हूँ फर्स्ट फ्लोर पे अंबुजा मॉल पे, देख सकते हो आप मन पूरा। चलो जाथन आगे। यहाँ पे बेंच लगे हुए हैं बीच बीच में, आप मन यहाँ पे चाहो तो बैठ भी सकते हो। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ मूवी जोन में। सोचे हूँ अंबुजा आगे हूँ, तो और का करूँ, ओकर से अच्छा मूवी देख लेथों एक ठो। अभी लगे, का लगे हे तेला अभी तो नहीं बताओं, आप मन आगे देखत रहो। ये पूरा मूवी जोन के एरिया हरे, यहाँ पे अपन बैठ सकथो। ये देखो काउंटर, यहाँ से मैं लूँ अभी टिकट। संगवारी हो, मैं अभी टिकट ले चुके हूँ अपन। मैं वेट करत हूँ, अभी टाइम है आधा घंटा, तो फिर वेट करथन, देखथन, थोड़ा बहुत फोटोशूट वगैरह कराथन, फिर ओकर बाद जाबो हमन मूवी। तो बने रहो आप मन मोर वीडियो में। बैठ के आप फोटो भी खिंचा सकते हो। एक लड़का आके बैठ गया बेचारा। नजारा, नजारा। संगवारी हो, अभी मोर मूवी के टाइम होय नहीं है, अभी कुछ टाइम है, तो मैं अभी ये मेर वेट करत हों एदे। ओकर बाद मैं हा जाहूँ मूवी देखे बर थोड़ा देर में। तो आप मन बने रहो मोर वीडियो में और देखो कि मैं कौन सी मूवी देखे बर आए हूँ। अभी वेट करत करत मैं रील्स भी बना ले हूँ एक दो ठन और फोटो भी खिंचा डरे हूँ। तो ओला देखना है तो आप मन मोर इंस्टाग्राम में मोला फॉलो करो, ठीक है। मैं अपन डिस्क्रिप्शन में आईडी बता दूँ कि कौन सा हरे करके, तो आप मन बने रहो और इंस्टा में भी मोर वीडियो देखो आप मन जाके, ठीक है। और वीडियो भी अटैच कर दूँ और फोटो भी अटैच कर दूँ मैं थोड़ा थोड़ा, आप मन देख लो वीडियो में, ठीक है। तो बने रहो मोर वीडियो में। अभी आप मन देखत रहो मोर रील्स, तो फिर कैसे लगिस मोला कमेंट करके जरूर बताओ। और ये देखो मोर फोटो जो अभी मैं खिंचात रहे हूँ बैठ के। तो चलो संगवारी, अभी हो चुके हैं मूवी के टाइम, तो मोला जाना है अंदर। मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ अंदर के सीन, तो आप मन मोर वीडियो में बने रहो, ठीक है। मिलथन अंदर में। देखो अंदर की नजारा। मोर स्क्रीन 4 में है, तो मैं स्क्रीन 4 में जात हूँ अभी। अभी टाइम है। वो अंकल बोलिस कि अभी थोड़ा वेट कर लो, तो यहाँ पे वेट करना पड़ी अभी मोला। तो आप मन ला दिखा देथों मैं अंदर के नजारा तब तक। चलो चलथन अंदर। अभी अंदर जाना अलाउ हो गए, तो अंदर चलथन अब। अभी स्टार्ट तो होई नहीं है मूवी, हाँ जाके बैठना है थोड़ा देर, फिर स्टार्ट होही। तो आप मन बने रहो मोर वीडियो में। मैं आ चुके हूँ अपन स्क्रीन के अंदर। अब सीट खोजन लगी, कहाँ पे है। ऊपर तो नहीं ले रहे हूँ, नीचे ही ले रहे हूँ, तो नीचे में ही है। एदे मेरन हेवे, हाँ, ए हरे। करके कुछ है। अब मैं यहाँ पे बैठथों और मूवी चालू होए के इंतजार करथों। थोड़ा बहुत ऐड आही, फिर चालू हो जाही मोर मूवी हा। संगवारी हो, मैं आ चुके हूँ अपन मूवी की जगह पे। आप मन ला कुछ दिखत नहीं होही अभी अच्छा से। ये देखो, अभी पूरा सीट खाली है, अभी तो कोई आए ही नहीं है, एक दो झन बस आए। अब होत हे मूवी चालू, तो चलो आप मन के सस्पेंस खत्म करथों। मैं आए हूँ अभी बधाई दो मूवी देखे बर, तो आप अभी तो फिलहाल मैं एंजॉय करत हूँ और आप मन मोर वीडियो देख के एंजॉय करो। पूरा फुल मूवी तो दिखा नहीं सको, तो फिर बस थोड़ा सा मोमेंट ही दिखा देथों, ठीक है। Happy ending. चलो चलथन अब बाहर और देखथन अभी इवनिंग के नजारा अंबुजा में कैसे है। तो बने रहो संगवारी हो, आप मन देखत रहो, मजा आथे कि नहीं वीडियो में, कमेंट करके बताओ मोला। ये देखो, यहाँ पे पूरा लाइटिंग हो, ये गेम जोन एरिया हरे, यहाँ आसपास पूरा गेमिंग है। यहाँ पे लाइटिंग लगे तो अच्छा लगता है मस्त, लेकिन कलरफुल लगथे सब। चलो संगवारी हो, आप मन ला दिखाथों मैं आगे अउ का का हे अंबुजा में, बने रहो मोर वीडियो में। देखो इवनिंग में कैसे दिखथे तेला, लाइट जलत रथे त मस्त दिखथे। ये है पूरा अंबुजा के नजारा इवनिंग में, अच्छा लगत ना। अब चलो चलथन ऊपर, ऊपर में भी आप मन ला बहुत कुछ देखे ला मिलही। यहाँ पे है एक गार्डन ऊपर में, तो वो मोला ज्यादा अच्छा लगथे। अभी तो फिलहाल मैं ऊपर जात हूँ और आप मन ला दिखात हूँ आगे। मैं आ चुके हूँ ऊपर, अब दिखात हूँ आप मन ला ऊपर के नजारा। बने रहो आप मन मोर वीडियो मा। ये देखो, यहाँ पे बैठे के बेंच वगैरह है, आप मन ऊपर में भी बैठ सकते हो आके। यहाँ पे सब फोटो वोटो खिंचाथे अपन मस्त आके। आप मन भी आओ और घूमो मस्त अंबुजा मॉल। तो बने रहो मोर वीडियो में। ये देखो, यहाँ पे इवेंट स्टार्ट हो चुके हैं। आप मन दिखात हौं थोड़ा सा। तो चलो, आप मन ला अब मैं लेके चलथों अंबुजा मॉल में मोर सबसे फेवरेट जगह, काबर कि मोला यहाँ पे बहुत अच्छा लगथे, मस्त। अगर शाम को आप आत हो, यहाँ पे बैठत हो, तो एकदम अच्छा लगथे, काबर कि आसपास पेड़ पौधा हवे और मस्त ऊपर खुला आसमान और नीचे चेयर, वहाँ पे आप मन बैठ सकते हो। मस्त खुला खुला ये सब, और इवनिंग में बहुत अच्छा लगथे ए मेर बैठे से। तो संगवारी हो, आप मन के फेवरेट जगह अंबुजा मॉल में कौन सा हरे, मोला कमेंट करके जरूर बताओ। और देखो यहाँ के नज़ारा कितना अच्छा लगत हे, मोला तो सबसे अच्छा लगथे यही जगह ह। देखो, सब बैक से भी दिखा देथों, ये देखो ऐसे दिखथे, हाँ कितना अच्छा लगत हे ना। चलो चलथन अब नीचे। यहाँ पे हे लइका मन के खेले कूदे के जगह और कुछ कुछ शॉप भी हे और यहाँ पे बिग बाजार भी हे। अभी मैं बाहर आ चुके हूँ। ये देखो, यहाँ पे बाइक पार्किंग एरिया हे और देखो नाइट व्यू कैसे दिखत हे। ये देखो, मैं अब हो गया आज के घुमाई, अब चलथन हमन हा घर की ओर। अब यहाँ से रोड क्रॉस करके जाए लगही, एमे डिवाइडर नहीं है, त ये दे मेर ले कूद के जाना है। मैं पहुंच चुके हूँ अपन गली मा, अब जात हूँ मैं अपन रूम। संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। और जो मोर चैनल में नया हो, वो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, मोर बाकी पुराना वीडियो ला भी देख लू जाके, ठीक है। तो एकर से ये सीखथन हमन ह कि अगर आपके पास कोई दोस्त भी नहीं होही ना, तो भी आप अकेले ही घूम फिर के थोड़ा सा एंजॉय तो कर सकते हो, है ना। तो मस्त रहो, खुश रहो, एंजॉय करो, चाहे आप अकेला हो चाहे ना हो। दोस्त रहते तब तो और ज्यादा अच्छा बात रहते, लेकिन अभी कोई दोस्त नहीं रहिस तो मैं अकेले ही घूम के आए हूँ, ठीक है। तो आप मन भी खुश रहा करो, मस्त रहा करो अपन लाइफ में, और दुखी मत होए करो, टेंशन मत ले करो। आज की वीडियो बस इतना ही, तो मिलथन हमन मोर अगले वीडियो मा। जय जोहार।